हाँ जी, गुड मॉर्निंग एवरीवन। बेटा आपका रिवाइज करना है, थोड़ा रिवीजन टेस्ट 2 होना है हल्ले, ठीक है? वो भी गूगल फॉर्म पे ही होएगा। और आज जपा करना है, कृपा करके बख्श ले। गुरु नानक देव जी वाला तुसी काव रचना कर चुके हो, सो क्यों मंदाखिए। ठीक है, टाइम मिला तो मैं थानू गुरु नानक देव जी बारे भी क्वेश्चन आंसर लिखवा दवांगी। ओके, तो आज जपा करना है, कृपा करके बख्श ले। रचनहार कौन ने? श्री गुरु अमरदास जी। तो पहला भी दस्या से इनू आपा कवि नहीं, इन्हों नु कवि नहीं कहना और कविता नहीं कहना, ठीक है? काव्य रचना बोलना है और रचनहार बोलना है, ठीक है? सो जे अगर थानू पूछा जावे कि ये केड़ी बाणी विचों दी ली गई है, पहला स्टाफ काव्य कीड़ा है, काव काव है गुरमत काव, ठीक है? काव है गुरमत काव, राइट? फिर बाणी केड़ी है, श्लोक वारा तो वदीप। पहला आपा गुरु अमरदास जी बारे क्वेश्चंस कर लिए, उस तो बाद विच फिर आपा पोइम दे बारे कर दे, ठीक है? सो राइट इन फर्स्ट क्वेश्चन, श्री गुरु अमरदास जी सिखां दे किनवें गुरु सन? या इदा पूछा जा सकता है कि सिखां दे तीसरे गुरु कौन सन? श्री गुरु अमरदास जी, ठीक है? नेक्स्ट, सिकिन जन्म 1479, 1479 किथे होया? पिंड का नाम की है? बसर के। नेक्स्ट, जिला केड़ा है? अमृतसर। बसर के जिला अमृतसर। ठीक है, नेक्स्ट। माता पिता ठीक माता लखू ते पिताजी तेजपान। ठीक है, तो तेजपान लखो ते तेजपान। फिर अग्गे लिख लो कराणा। पुराना पल्ला मतलब इन्हों का सरनेम किदा, केड़े वंश विचों दी सन? ठीक है, पल्ला फैमिली दे विचों सन ये। पहला तुसी जिस टाइम फर्स्ट ए हो गया, सेकंड ए हो गया, थर्ड दे विच माता पिता ले ले, फिर फोर्थ तुसी इस तरह, ठीक है, कराना हो गया। पॉइंट्स विच लिख लो, क्वेश्चन की फॉर्म चाहे ना लिखो, उस तो बाद विच लिख लो इन्हों का परिवार। परिवार, हेलो ठीक है? परिवार विच पत्नी, मनसा देवी, पुत्र, दो पुत्र सन, मोहन जी ते मोहरी जी।
ਤੇ ਦੋ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਪੁੱਤਰੀਆਂ ਸਨ। ਬੀਬੀ ਦਾਨੀ ਤੇ ਬੀਬੀ ਪਾਨੀ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁਰਗੱਦੀ ਕਦੋਂ ਮਿਲੀ? ਕਿਹੜਾ ਸਮਾਸੀ ਹੈ? ਗੁੱਡ, ਗੁਰੂ ਦੀ ਗੱਦੀ, ਗੁਰਗੱਦੀ। ਠੀਕ ਹੈ, 16 ਅਪ੍ਰੈਲ 1552 1552 ਉਮਰ ਉਹਨੂੰ ਕਿੰਨੀ ਸੀ ਇਹਨਾਂ ਦੀ? 73 ਸਾਲ 73 ਇਅਰਸ ਦੇ ਸਨ ਇਹ ਜਦੋਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਗੁਰਗੱਦੀ ਮਿਲੀ ਸੀਗੀ। ਠੀਕ ਹੈ, ਤੇ ਗੁਰਗੱਦੀ ਦਿੱਤੀ ਕਿਹਨੇ ਸੀ? ਇੱਥੇ ਲਿਖਿਆ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਬਟ ਤੁਹਾਨੂੰ, ਵੈਰੀ ਗੁੱਡ, ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਦੇਵ ਜੀ ਨੇ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਸਿਧਾਂਤ ਦਾ ਪ੍ਰਚਾਰ ਕੀਤਾ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹੜੇ ਸਿਧਾਂਤ ਦਾ ਪ੍ਰਚਾਰ ਕੀਤਾ? ਕੁਸ਼ਚਨ ਇੱਦਾਂ ਬਣ ਸਕਦਾ ਹੈ, ਪੰਗਤ ਪਾਛੇ ਸੰਗਤ। ਪੰਗਤ ਕਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਆ? ਪੰਗਤ, ਪੰਗਤ, ਹਾਂ ਹਾਂ, ਪੰਗਤ, ਪੰਗਤ, ਵੈਰੀ ਗੁੱਡ। ਪਰ ਕਿੱਦਾਂ ਪੰਗਤ ਮੀਨਸ? ਤੁਸੀਂ ਲੰਗਰ ਕਿੱਦਾਂ ਛਕਦੇ ਹੋ? ਪੰਗਤ ਮਤਲਬ ਲਾਈਨ ਚ ਬਹਿ ਕੇ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਪ੍ਰਥਾ ਚਲਾਈ ਸੀਗੀ ਕਿ ਲੰਗਰ ਜਿਹੜਾ ਹੈ, ਹੁਣ ਆਪਾਂ ਗੁਰਦੁਆਰੇ ਵਿੱਚ ਜਾਂਦੇ ਹਾਂ, ਆਪਾਂ ਇੱਕ ਲਾਈਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਬੈਠ ਕੇ ਲੰਗਰ ਛਕਦੇ ਹਾਂ ਨਾ। ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੀਤਾ ਸੀ ਪੰਗਤ ਪਾਛੇ ਸੰਗਤ, ਮਤਲਬ ਉਹਦੇ ਨਾਲ ਲਾਈਨ ਦੇ ਵਿੱਚ ਲੱਗ ਕੇ। ਠੀਕ ਹੈ, ਉਸ ਸਿਧਾਂਤ ਦਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਪ੍ਰਚਾਰ ਕੀਤਾ ਸੀ। ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵਿਰੋਧ ਕਿਹਦਾ ਕੀਤਾ ਸੀ? ਜਾਤੀ ਪ੍ਰਥਾ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੇ, ਜਾਤੀ ਪ੍ਰਥਾ। ਇਹ ਬੇਟਾ ਕੁਐਸਚਨ ਤਾਂ ਲਿਖ ਲਿਆ ਕਰੋ, ਕਈ ਵਾਰੀ ਕੁਝ ਬੱਚੇ ਕੁਐਸਚਨ ਨਹੀਂ ਲਿਖਦੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਸਾਡੀ ਬੁੱਕ ਵਿੱਚ ਹੈ, ਬਟ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਕੋਲ ਬੁੱਕ ਹੈ, ਕਈ ਵਾਰੀ ਤੁਹਾਡੀ ਬੁੱਕ ਵਿੱਚ ਉਹ ਕੁਐਸਚਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ, ਇੱਕ ਦੋ ਵਾਰੀ ਇੱਦਾਂ ਵੀ ਹੋਇਆ। ਸੋ ਹਰ ਇੱਕ ਜਿੱਥੋਂ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਮਿਲਦੀ ਹੈ ਲਿਖੀ ਜਾਓ ਬਸ। ਠੀਕ ਹੈ, ਹੋਰ ਕਿਹਦਾ ਕਿਹਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਇਹਨਾਂ ਨੇ? ਪਰਦਾ ਪ੍ਰਥਾ, ਪਰਦਾ, ਪਰਦਾ ਪ੍ਰਥਾ, ਪਰਦਾ, ਪਰਦਾ, ਸਤੀ ਪ੍ਰਥਾ, ਵੇਟ, ਜਾਤੀ ਪ੍ਰਥਾ, ਪਰਦਾ ਪ੍ਰਥਾ ਤੇ ਸਤੀ ਪ੍ਰਥਾ। ਪਰਦਾ, ਜਾਤੀ ਦਾ ਤਾਂ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ, ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਸੀਗਾ ਕਿ ਕੋਈ ਡਿਸਕ੍ਰਿਮੀਨੇਸ਼ਨ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਜਾਤ ਪਾਤ ਦੇ, ਕਾਸਟ ਸਿਸਟਮ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਪਰਦਾ ਪ੍ਰਥਾ ਕੀ ਹੈ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਲੇਡੀਜ਼ ਸੀਗੀਆਂ ਨਾ, ਉਹ ਹੁੰਦਾ ਸੀ ਨਾ ਕਿ ਸਿਰ ਢੱਕ ਕੇ ਇੱਦਾਂ ਘੂੰਗਟ ਜਿਹਾ ਓੜ ਲੈਣਾ, ਹੈ ਨਾ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਉਹਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਤਲਬ ਕਿਹਾ ਸੀਗਾ ਕਿ ਜਿਹੜੀਆਂ ਲੇਡੀਜ਼ ਨੇ ਉਹ ਵੀ ਬਰਾਬਰ ਦੀਆਂ ਹੱਕਦਾਰ ਨੇ। ਸੋ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਵੀ, ਜਿੱਦਾਂ ਹੁਣ ਮੁਸਲਮਾਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੁਰਕਾ ਪਾ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਉਹ ਨਹੀਂ ਕੰਮ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਸੀ ਸਤੀ ਪ੍ਰਥਾ। ਉਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਇਹ ਵੀ ਹੁੰਦਾ ਸੀਗਾ, ਹੈ ਨਾ, ਕਿ ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਕੱਲ ਵੀ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਰੀਤੀ ਰਿਵਾਜ ਨੇ, ਇਹ ਪਿਛਲੀ ਸੋਚ ਹੈ ਕਿ ਜਦੋਂ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਡੈਥ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤੇ ਵਾਈਫ ਜਿਹੜੀ ਹੈ, ਹੈ ਨਾ, ਉਹਦੇ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਉਹਦੀਆਂ ਫੈਸਿਲਿਟੀ ਜੋ ਵੀ ਉਹਦੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਹੀ ਬੰਦ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਚੀਜ਼ਾਂ ਦਾ ਵਿਰੋਧ ਕੀਤਾ ਸੀਗਾ। ਠੀਕ, ਸੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਨਗਰ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤਾ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹੜਾ ਨਗਰ ਸਥਾਪਿਤ ਕੀਤਾ? ਕੁਸ਼ਚਨ ਏਦਾਂ ਬਣੇਗਾ, ਗੋਇੰਦਵਾਲ ਨਗਰ। ਗੋਇੰਦਵਾਲ ਕਦੋਂ ਕੀਤਾ? 1552 ਵਿੱਚ,
ठीक है, ते एक केड़े कंडे है, ते तीन क्वेश्चन बन गए इहदे विच ही, व्यास ते कंडे। ठीक है, केड़ा नगर वसाया गोइंदवाल, कदों वसाया 1552 विच, किथे वसाया व्यास ते कंडे। डन। अगे इना दिया बाणी, बाणी इन्हां ने केड़ी केड़ी रची है, प्रमुख बाणी इन्हां दी आनंद साहब। ठीक है, पढ़ते भी हो सुनते भी हो ये। ठीक है, पट्टी, चार बारह, ठीक है, ये शब्द किन्ने ने 907, शब्द 907, ये अंडर ही लिख लो। ठीक है, बाणी आनंद साहब प्रमुख बाणी इन्हां दी, पट्टी चार वारा ते शब्द किन्ने ने 907, ते इन्हां दे राग किन्ने ने, राग टोटल किन्ने ने, गुरु ग्रंथ साहिब विच टोटल किन्ने राग ने, 31, 31 राग किहनूं कहिंदे आ, शब्द, शब्द राग काफी सारे, जिस तरह जिदा आपां सुर केड़े केड़े सुर विच ने, ठीक है, म्यूजिकल टोन विच टोटल 31 राग ने, 31 राग ने गुरु ग्रंथ साहिब दे विच। ठीक है, जेदे विचों दी हरेक गुरु दे अलग अलग ने, इन्हां दे हुण 31 दे विचों दी 17 राग श्री गुरु अमरदास जी दे ने। ठीक है, हुण क्वेश्चन पूछा जा सकदा है, श्री गुरु ग्रंथ साहिब विच किन्ने राग ने, 31, ते श्री गुरु अमरदास जी दे राग किन्ने ने, 17 राग। मैनू इन्हें बारे पता। उस तो बाद विच ज्योति जोत कदों समाए, ठीक है, ज्योति जोत समाए है 16 सितंबर, 16 ओके, अच्छा उत्थे 1 सितंबर है, इत्थे 16 सितंबर है, कोई है ना देखो डेट्स वगैरह ते कोई इन्निया फाइनल ता है नहीं, बट इहदे अकॉर्डिंगली तो तुसीं इही करोगे, तुहाडे कोल टेक्सट बुक है किसे कोल, देखो अर्शीन उत्थे कहिड़ी डेट लिखी हुई है, बट फिर भी तुसीं लिख लो 16 सितंबर 1900 है 1574। इतने भी देखो डेट्स नहीं दिखाई हुई, इतने सिर्फ लिखा होया है जिस तरह श्री गुरु अमरदास जी का जन्म कदों होया, तो गुरुगद्दी कदों मिली, डेट्स नहीं लिखिया हुई, ज्योति जोत कदों समाए बस वही लिखा हुआ है 1574, डेट नहीं लिखी हुई। ठीक है, पर फिर भी तुसी डेट लिख लो। क्लियर है? हाँ जी। ऑनलाइन स्टूडेंट्स कोई क्वेश्चन किसी का छुट गया होए तो मैनू दस दो, किन्ने हो गए क्वेश्चन? अशीन पॉइंट्स, पॉइंट्स के अंदर भी काफी सारे क्वेश्चंस। ओके ठीक है, डन। तो नेक्स्ट है काव्य रचना। ठीक है, काव्य रचना में तुम्हें पहले दसता है काव्य केड़ा है, गुरमत काव्य केड़ी बाणी विचों ले गई है, श्लोक 12 तो वधीक, श्री गुरु अमरदास जी सिखां दे किन्वें गुरु सन, तीसरे गुरु। एक कॉमन कॉमन क्वेश्चंस ने, इन्हां नूं भी लर्न कर लियो,
काव रचना उदे काव दे विच ते बाणी दे विच कंफ्यूज ना होयो ठीक है। हुण इस काव रचना दे विच कहा की गया है बेटा काव मतलब ना देखो हुंदा है कि जिस तरह किस्सा काव हो गया काव रचनावा हुंदा है ना पोलिटिकल दे एक फील्ड्स हुंदियां ने गुरमत काव है किस्सा काव है जिदे विच किस्से हुंदे ने हीर रांझा दे किस्से मिर्जा साहिबा दा किस्सा ठीक है। एक हुंदा है कि कविता जड़ी आधुनिक काव जड़ा तुसी अपने 6 7th 8th विच पढ़दे आ रहे हो भाई वीर सिंह हो गया शिव कुमार बटालवी हो गया एक गुरमत काव है मतलब के गुरुआं दी ही रचना है ये ते बाणी हुंदा है कि जड़ा ये शब्द है ना ये किस बाणी दे विचों दी उहनां दी ही बाणी है ओहदे विचों दी कुछ क आपां लाइनां जिहड़ियां ने शब्द हुंदे ने कुछ क्योंकि इहनां दे शब्द किन्ने ने आपां देखे आ 907 ਉਹਨਾਂ ਸ਼ਬਦਾਂ ਵਿੱਚੋਂ ਦੀ ਇੱਕ ਸ਼ਬਦ ਹੈ ਠੀਕ ਹੈ। ਉਹ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਹੋਗਾ ਕਈ ਵਾਰੀ ਬ੍ਰੈਕਟ ਵਿੱਚ ਲਿਖਿਆ ਹੁੰਦਾ ਨਾ ਇਹ ਵੀ ਬ੍ਰੈਕਟਡ ਹੀ ਹੈ ਇਹ ਫਰਕ ਹੈ ਕਾਵ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਬਾਣੀ ਦੇ ਵਿੱਚ ਠੀਕ ਹੈ। ਸੋ ਹੁਣ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਕਿ ਬਣਾ ਲਓ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁਆਇੰਟਸ ਵਿੱਚ ਲਿਖਾਇਆ ਇਹਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕੁਐਸਚਨ ਕਿੱਦਾਂ ਵੀ ਆ ਸਕਦੇ ਨੇ ਠੀਕ ਨਹੀਂ ਰਚਨਾ ਦੇਖੋ ਇੱਧਰ ਮੈਂ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਸੀਗਾ ਤਿੰਨ ਪ੍ਰਮੁੱਖ ਬਾਣੀ ਇਹ ਵਾਲੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਇਹੀ ਰਚਨਾਵਾਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ। ਸੋ ਇਸ ਕਵਿਤਾ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਬਖਸ਼ ਲੈ ਮਤਲਬ ਕੀ ਹੈ ਕਿ ਜੀਵ ਆਤਮਾ ਕਵਿਤਾ ਨਹੀਂ ਬੋਲਣਾ काव रचना चरना विच ठीक है। हाँ जी ऑनलाइन स्टूडेंट्स एनीवन ओके ठीक है। सो इहदे विच की क्या है उन्होंने कि जीव आत्मा ने बहुत सारिया भुलां कीतियां ने तुसीं भी तो जीव आत्मा ही हो सारे आपां जीव आत्मा है ठीक है ना ते असीं बहुत सारिया भुलां कीतियां होईयां ने हुण आपां जीवन विच तुहानूं की लगदा तुसीं बड़े चंगे काम कीते ने या मैं बहुत चंगे काम कीते ने या सारे बहुत चंगे किसी ना किसी तो कोई ना कोई गलती ह्यूमन बीइंग्स आ ठीक है ना मैं भी ह्यूमन हाँ तुसी भी ह्यूमन बीइंग्स हो गलती किसी तो भी हो सकती है राइट। सो की कहंदे ने जिन्नियां भी हाँ पर ये है कि एक हुंदा इंटेंशनली कुछ करना एक अनइंटेंशनली है ना वो चीज दे विच फर्क है ठीक है। तो कहंदे ने कि जिन्नियां भी साडे को भुलां होईयां ने साडे को पाप होए ने उन्हां नूं बख्श लै बख्श मतलब माफ कर दे लै मतलब माफ कर दो ठीक है लै ओ गुरबाणी दे विच इदे ही आपां लिखदे हां ओके। तो तुसी भी जदों हुण तां वैसे रिटन तां है नहीं बट जे हुण तुसी अपने कॉपी से लिख रहे हो तो उन्हों सही तरीके दे नाल लिखो ठीक है। सो ओह भुलां दी गल कर रहे कि जीवात्मा ने लगातार उन्हें बहुत भुलां कीतियां ने अपने जीवन दे विच उन्हां दा ओह पछतावा कर रहा है जीव आत्मा पछतावा कर रही है कि मैं बहुत वड्डा गुनाहगार हाँ मैं बहुत सारिया भुलां कीतियां ने ते तुसी मैनू अपने चरणा विच निवास दो ठीक है मतलब मेरे जिन्ने भी पाप ने उन्हां नू बख्शो ते जिहड़े मेरे विच विकार ने पंज विकार काम क्रोध लोभ मोह हंकार उन्हां सारे पापा नू कट दो ठीक है। मैं बहुत वड्डा पापी हाँ मैं इन्ने गुनाह किए हैं कि इस दुनिया विच या जिथे मेरे कर्मां दा नबेड़ा होना है उत्थे की है एड्डी जल्दी बारी नहीं आनी ठीक है। जब मैं थानू करवाया सी तां मैं दस्या सीगा कि पता ते मैनू भी नहीं है कि एग्जैक्ट हुंदा की है बट क्या चाहता ना कि उत्ते जाके जीव आत्मा दा नबेड़ा हुंदा है कर्मां दा चंगे माड़े कर्म तुसी भी सुनदे होंगे ठीक है ना कि चंगे कर्म किए हुंदे आ ते चंगी जून च है ना ते माड़े कर्म किए होंगे ते माड़े कर्मा का जो नबेड़ा ना तुहानू इत्थे ही मिल जाता है ठीक है। सो कहंदे ने कि मैं इन्ने ज्यादा पाप किए ने कि मेरे कर्मा का नबेड़ा भी एड्डी जल्दी नहीं होना मेरी वारी नहीं आनी राइट।
ਸੋ ਉਹ ਜਿਹੜੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਾਪ ਕਰਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਰੇ ਪਾਪਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਦੁਨੀਆ ਵਿੱਚ ਰਹਿ ਕੇ ਆਪਾਂ ਕਿਸ ਦੀ ਕਿਰਪਾ ਦੇ ਨਾਲ ਕੱਟ ਸਕਦੇ ਹਾਂ? ਨੋ, ਸੱਚੇ ਗੁਰੂ ਦੀ ਕਿਰਪਾ ਨਾਲ। ਪਰਮਾਤਮਾ ਤੇ ਹੈ, ਪਰਮਾਤਮਾ ਹੀ ਸਭ ਕੁਛ ਹੈ, ਪਰ ਪਰਮਾਤਮਾ ਨੂੰ ਜੋੜਨ ਵਾਲਾ ਇੱਕ ਕੜੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ? ਸੱਚਾ ਗੁਰੂ, ਗੁਰੂ ਧਾਰਦੇ ਹਾਂ ਆਪਾਂ। ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਮੰਦਿਰ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਗੁਰਦੁਆਰੇ ਜਾਂਦੇ ਹੋ, ਕਈਆਂ ਨੇ ਗੁਰੂ ਧਾਰਿਆ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ? ਉਹ ਗੁਰੂ ਜਿਹੜੇ ਨੇ ਉਹ ਸਾਨੂੰ ਉਪਦੇਸ਼ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਸਾਨੂੰ ਸੱਚ ਦੇ ਰਾਹ ਤੇ। ਹੁਣ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਬੈਠੇ ਹੋ, ਹੁਣ ਤੁਹਾਡੇ ਗੁਰੂ ਇਸ ਟਾਈਮ ਤੇ ਟੀਚਰਸ ਨੇ, ਟੀਚਰਸ ਤੁਹਾਨੂੰ ਸਹੀ ਰਸਤੇ ਤੇ ਲਿਜਾਣਗੇ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ? ਕਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡਾ ਮਾੜਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਸੋਚਣਗੇ, ਹੈ ਨਾ ਸਹਿਜ, ਠੀਕ ਹੈ? ਸੋ ਰਾਈਟ, ਤੇ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਮਤਲਬ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਵੀ ਸੱਚਾ ਗੁਰੂ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਆ, ਉਹ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਉਪਦੇਸ਼ ਦਿੰਦਾ ਹੈ ਕਿ ਤੂੰ ਹਮੇਸ਼ਾ ਗੁਰੂ ਦਾ ਨਾਮ ਲੈ। ਉਹ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਗ੍ਰਸਤੀ ਜੀਵਨ ਛੱਡ ਦਿਓ, ਗ੍ਰਸਤੀ ਜੀਵਨ ਛੱਡਣ ਲਈ ਤਾਂ ਕਦੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਠੀਕ ਹੈ? ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਲਓ, ਤੇ ਉਹ ਅੱਗੋਂ ਦੀ ਗੁਰੂ ਜਿਹੜਾ ਸੱਚਾ ਗੁਰੂ ਹੈ ਉਹ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਲ ਜਾ ਕੇ ਮਿਲਾਉਂਦਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ? ਤੇ ਗੁਰੂ ਦੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਦੇ ਨਾਲ ਜਿੰਨੇ ਵੀ ਕਿਲਵਿਕ ਵਿਕਾਰ ਨੇ ਉਹ ਸਾਰੇ ਦੇ ਸਾਰੇ ਦੂਰ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਤੇ ਜਿਹੜੇ ਲੋਕੀ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਧਿਆਉਂਦੇ ਨੇ, ਨਾਮ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਹਮੇਸ਼ਾ ਵਡਿਆਈ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਜੈ ਜੈਕਾਰ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ? ਇਹ ਕਾਵਿ ਰਚਨਾ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਗਿਆ ਹੈ। ਓਕੇ, ਸੋ ਕੁਐਸਚਨ ਆਨਸਰਸ ਆਪਾਂ ਇਹਦੇ ਕੱਲ ਕਰਾਂਗੇ।